हेलो फ्रेंड्स, वेलकम टू आसन स्टडी क्लासेस। तो बर्तमान आज आम डिस्कसन करवा प्लस टू सेकेंड इयर पिला माने एमआईएल ओडिया बा कंपलसरी ओडिया जो पिला माने रही अछि साइंस हो आर्ट्स हो किंबा कॉमर्स हो तांको मानंको पाई पिला माने एमआईएल ओडिया टी अछि। तो आज आम डिस्कसन करवा जे व्याकरण रो पिला माने एमआईएल रो व्याकरण एमसीक्यू जो पिला माने व्याकरण रो 11 मार्क प्रश्न आसीबो। एक मार्किया पिला माने एमसीक्यू प्रश्न 11 टी आसीबो। सैया पिला माने आज आम डिस्कसन करवा बा आलोचना करवा। तो पिला माने यही 11 मार्क केउ केउ थ्रू आसीबो ना व्याकरण रे कोन कोन रही अछि ना रूढ़ी रही अछि, एकपदीकरण रही अछि, समुच्चारित शब्द रही अछि, विपरीत शब्द रही अछि, भ्रम संशोधन रही अछि एवं भिन्नर्थ बोधक पिला माने शब्द रही अछि। तो यही समस्त थ्रू पिला माने रूढ़ी रु पिला माने 2 मार्क आसीबो, एकपदीकरण पिला माने 2 मार्क आसीबो, समुच्चारित रु मध्ये 2 मार्क, विपरीत मध्य पिला माने 2 मार्क, भ्रम संशोधन 2 मार्क एवं भिन्नर्थ बोधक शब्द मध्य पिला माने 2 मार्क आसीबो। तो पिला माने हे जाउची पिला माने 12 मार्क हे जाउची। एथि भितरु कोनोसी थिरु पिला माने गोटिए मार्क आसीबो एवं हे जिवो पिला माने 11 मार्क ग्रामर रु पिला माने आसीबो। एमसीक्यू रे 11 मार्क पिला माने आसीबो। ताहा हमें 11 रु 11 केमिति रखिबा ताहा पिला माने आज हमें डिस्कशन करबा सहित हमें सिलेक्शन प्रश्न पढिबा। तो पिला माने आज मु नै आसीची रूढ़ी रो पिला माने सिलेक्शन प्रश्न, एकपदीकरण मध्य सिलेक्शन प्रश्न एवं समचारित शब्द पिला माने सिलेक्शन प्रश्न एवं एही विपरीत शब्द एवं भ्रम संशोधन शब्द एवं भिन्नर्थबोधक शब्द पिला माने मु आनी नाही। नेक्स्ट क्लास रे पिला माने एही तीनोटी विषय रु आमे डिस्कशन करिबा। तो पिला माने डिस्कशन करबा पूर्वरु जे माने भी वीडियो टी को लाइक करि नाहंती पिला माने लाइक गुटे करि नियंतु। तो पिला माने प्रथमे देखो आमे रूढ़ी विषय रे जानिबा। तो पिला माने प्रथमे देखो रूढ़ी रूढ़ी रो पिला माने आमे सिलेक्शन प्रश्न एबे देखिबा। तो पिला माने प्रथम सिलेक्शन देखो अहिनकूल संपर्क पिला माने एमिति थिबो एवं ऑप्शन थिबो पिला माने एमसीक्यू रे ऑप्शन थाए अहिनकूल संपर्क दिया जायथिबो एही रूढ़ी रो अर्थ कोन पचारे जायथिबो आपण माने लिखिबे से एमसीक्यू रे पिला माने ऑप्शन गुडा को थिबो सेथिरे पिला माने घोर शत्रुता मध्य थिबो ताहाको आपण माने लिखिबे घोर शत्रुता अहिनकूल संपर्क रो रूढ़ी होछि घोर शत्रुता। तो पिला माने आगरु कोन होतिला ना यही अहिनकूल संपर्क दिया जाउथुला एवं रूढ़ी को वाक्य रे परिवर्तन कर बोलथुला किंतु यही 2025 एवं 2026 पिला माने 2026 रो बेंच रे एपरि आसीबो नाही। खाली पिला माने यही अहिनकूल संपर्क आसीबो आपण माने लिखिबे घोर शत्रुता ऑप्शन दिया जायतिबो आपण माने लिखिबे घोर शत्रुता। तापर नेक्स्ट देखो पिला माने 2 नंबर रे अछि लंका रे हरि शब्द। तो पिला माने हार रूढ़ी होछि असंभव कथा संभव हेबा। लंका रे हरि शब्द कहले पिला माने असंभव कथा संभव हेबा। तापर नेक्स्ट देखो घर ढिंकी कुमीर पिला माने घर ढिंकी कुमीर सब इंपोर्टेंट पिला माने आज ही पढ़ी नियो जे एही वीडियो टी जेते बेले देखु जे पिला माने खाता रे लिखि नियो एवं एहा को ही पढ़ो। घर ढिंकी कुमीर निज लोक शत्रु हेबा एहार रूढ़ी होछि पिला माने निज लोक शत्रु हेबा। तापर नेक्स्ट देखो 4 नंबर पिला माने कुहुडी पहरिबा रो रूढ़ी कोन ना वृथा परिश्रम पिला माने कुहुडी को पहरिबा संभव कि ना सेति पई पिला माने वृथा परिश्रम। तापर नेक्स्ट देखो मुंड को हाथ पाइबा पिला माने मुंड को हाथ पाइबा माने कोन ना रोजगारक्षम रोजगार करिबा मुंड को हाथ पाइला मात्रे रोजगारक्षम पिला माने। तापर नेक्स्ट देखो 6 नंबर पिला माने भालू धराइबार अर्थ कोन ना कौशल रे जंजालग्रस्त हेबा पिला माने भालू धराइबा माने कौशल रे जंजालग्रस्त हेबा। तापर नेक्स्ट देखो कोटा घा रे चून देबा कहले तो समस्त जानिथिबे ना पिला माने ना आघात उपरे आघात देबा कोटा घा रे चून मध्य देबा कोन ना आघात उपरे आघात देबा। तापर नेक्स्ट देखो 8 नंबर रे कहिछि हाते मापी चाखंडे चलिबा होछि कोन ना सतर्क रे काम करिबा हाते माप एवं चाखंडे चालो एहा कहंती पिला माने ता होछि सतर्क रे काम करिबा एहा रूढ़ी रो अर्थ होछि सतर्क रे काम करिबा। तापर नेक्स्ट देखो 9 नंबर अरण्य रोदन कहले कोन निष्फल प्रार्थना अरण्य माने रोदन करे कि अरण्य रोदन करे नाही सेति पई निष्फल प्रार्थना। तापर नेक्स्ट देखो बण बिछुआती कहले पिला माने कोन अति दुष्ट। तो पिला माने को कहा जाय तू बण बिछुआती सेति पई पिला माने अति दुष्ट कहितबारु बण बिछुआती बोली कहा जाय। तो बण बिछुआती रो रूढ़ी होछि अति दुष्ट। तो पिला माने नेक्स्ट देखो नेक्स्ट होछि पिला माने जपा माली कहले कोन पिला माने अत्यंत प्रिय ना
ଯଶୋଦା ପିଲାମାନେ ନିଜ ପୁତ୍ରକୁ ବା କୃଷ୍ଣଙ୍କୁ କହୁଥିଲେ ଜପାମାଲି ବୋଲି। ତ ତାହାର ରୂଢ଼ି ହେଉଛି ପିଲାମାନେ କ'ଣ ନା ଅତ୍ୟନ୍ତ ପ୍ରିୟ ବୋଲି କୁହାଯାଏ। ତାପରେ ନେକ୍ସଟ ଦେଖ 12 ନମ୍ବର ମୁହଁ ମାରିବା ବୋଲି କ'ଣ ପିଲାମାନେ ନା ଭେଟିବା। ମନେ ରଖ, ମୁହଁ ମାରିବା କହିଲେ ଭେଟିବା। ତାପରେ ନେକ୍ସଟ 13 ନମ୍ବର ପିଲାମାନେ ଆ ବଳଦ ମୋତେ ବିନ୍। ଏଇ ପ୍ରଶ୍ନଟି ଆସିଥାଏ ପିଲାମାନେ, ଆ ବଳଦ ମୋତେ ବିନ୍। ତ ବିପଦକୁ ଡାକି ଆଣିବା, ଏହା ରୂଢ଼ିର ଅର୍ଥ କ'ଣ? ବିପଦକୁ ଡାକି ଆଣିବା। ତାପରେ ନେକ୍ସଟ ଦେଖ 14 ନମ୍ବରରେ କହିଛି ଅତି ବିଶ୍ୱାସୀ କହିଲେ ପିଲାମାନେ ଦେହ ଲଗା। କ'ଣ? ଅତି ବିଶ୍ୱାସୀ କହିଲେ ହେଉଛି ଦେହ ଲଗା। ତାପରେ ନେକ୍ସଟ ଦେଖ ଅକଲ ଗୁଡୁମ। ତ ପିଲାମାନେ ଅକଲ ଗୁଡୁମର ରୂଢ଼ି ହେଉଛି ବୁଦ୍ଧି ବଣା। ଅକଲ ଗୁଡୁମର ରୂଢ଼ି ହେଉଛି ପିଲାମାନେ ବୁଦ୍ଧି ବଣା। ତାପରେ ନେକ୍ସଟ ଦେଖ 16 ନମ୍ବରରେ କହିଛି ନା କରିବା ମାନେ କ'ଣ? ସୁନାମ ଅର୍ଜନ କରିବା। ପିଲାମାନେ ନା କରିବା କହିଲେ ସୁନାମ ଅର୍ଜନ କରିବା, ଏମିତି ଅପସନରେ ଦିଆଯାଇଥିବ, ଆପଣମାନେ ଏହାକୁ ଚୁଜ୍ କରି ଲେଖିନେବେ। ନେକ୍ସଟ ଦେଖ ବିରାଡ଼ି ଛିଙ୍କିବା କହିଲେ କ'ଣ? ଅନୁକୂଳ ବିଗିଡ଼ି ଯିବା। ତ ପିଲାମାନେ ବିରାଡ଼ି ଛିଙ୍କିବା କହିଲେ ଅନୁକୂଳ ବିଗିଡ଼ି ଯିବା। ତାପରେ 18 ନମ୍ବର କହିଛି ବାକୁ ବତା କହିଲେ ପିଲାମାନେ କ୍ଷୀଣ ଆଶ୍ରୟ। ମନେ ରଖ, ବାକୁ ବତା କହିଲେ ପିଲାମାନେ କ୍ଷୀଣ ଆଶ୍ରୟ। 19 ନମ୍ବରରେ କହିଛି ଅକଷ ରଖିବା କହିଲେ ପିଲାମାନେ ରାଗ ରଖିବା। ମନେ ରଖ, ଅକଷ ରହିବା କହିଲେ ରାଗ ରଖିବା। ତାପରେ ନେକ୍ସଟ ହେଉଛି ପିଲାମାନେ 20 ନମ୍ବର କହିଛି ଅଗ୍ନିଶର୍ମା ହେବା କହିଲେ କ'ଣ? ଖୁବ୍ ରାଗିଯିବା। ଅଗ୍ନିଶର୍ମା ହେବା କହିଲେ ଖୁବ୍ ରାଗିଯିବା। 21 ନମ୍ବର ଅନ୍ଧ ଦେଶରେ ଦର୍ପଣ ବିକିବା। ତ ପିଲାମାନେ ମନେ ରଖ, ଅନ୍ଧ ଦେଶରେ ଦର୍ପଣ ବିକିବା ସମ୍ଭବ କି ନା? ତ ଏହାର ରୂଢ଼ି କ'ଣ? ମୂର୍ଖ ନିକଟରେ ଜ୍ଞାନ ଚର୍ଚ୍ଚା କରିବା। ଅନ୍ଧ ଦେଶରେ ଦର୍ପଣ ବିକିବା ଯାହା, ମୂର୍ଖ ନିକଟରେ ଜ୍ଞାନ ଚର୍ଚ୍ଚା କରିବା ପିଲାମାନେ ତାହା। ତାପରେ ନେକ୍ସଟ ଦେଖ 22 ନମ୍ବର ଅନ୍ଧାରରେ ବାଡ଼ି ବୁଲାଇବାର ରୂଢ଼ି କ'ଣ? ନା ଅନୁମାନ କରି କହିବା ବା କାର୍ଯ୍ୟ କରିବା। ତ ପିଲାମାନେ ଅନ୍ଧାରରେ ବାଡ଼ି ବୁଲାଇବା, ତ ଅନୁମାନ କରି ପିଲାମାନେ ଅନୁମାନ କରି କହିବା ବା କାର୍ଯ୍ୟ କରିବା। ତାପରେ ନେକ୍ସଟ ଦେଖ 23 ନମ୍ବର ହେଉଛି ପିଲାମାନେ ଦେଖ ଉଷୁନା ଧାନ ଗଜା ହେବା କହିଲେ କ'ଣ? ଅସମ୍ଭବ କଥା ସମ୍ଭବ ହେବା। ଉଷୁନା ଧାନ ଗଜା ହେବା କହିଲେ ପିଲାମାନେ ଅସମ୍ଭବ ସମ୍ଭବ ହେବା। ତାପରେ ନେକ୍ସଟ ଦେଖ କପାଳ ଫାଟିବା କହିଲେ କ'ଣ? ଭାଗ୍ୟ ଖରାପ ହେବା। ମନେ ରଖ, କପାଳ ଫାଟିବା କହିଲେ ଭାଗ୍ୟ ଖରାପ ହେବା। ତାପରେ ନେକ୍ସଟ ଅଛି ବରଡ଼ା ପତ୍ର ପରି ଥରିବା। ତ ପିଲାମାନେ ବରଡ଼ା ପତ୍ର ପରି ଥରିବା କହିଲେ କ'ଣ? ଭୟରେ ଛାନିଆ ହୋଇଯିବା ବା ଭୟରେ ଥରି ଉଠିବା। ତାପରେ ନେକ୍ସଟ ଦେଖ 24 ନମ୍ବର ପିଲାମାନେ କୁଆ ପରି ଘୋଷିବା। ଶୁଆପରି ପିଲାମାନେ ଶୁଆପରି ଘୋଷିବା। ତ ମନେ ରଖିବା, ଶୁଆପରି ଘୋଷିବା କହିଲେ ମନେ ରଖିବା। ତ ପିଲାମାନେ ଏହା ଥିଲା ଆପଣମାନଙ୍କ 26ଟି ରୂଢ଼ି। ଏଥିରୁ ପିଲାମାନେ ପ୍ରଶ୍ନ ଆସିବ, ଏହାକୁ ପଢ଼। ତାପରେ ପିଲାମାନେ ଦେଖ ଏକପଦୀକରଣ ଆମେ ଡିସ୍କସନ୍ କରିବା। ତ ଏକପଦୀକରଣ କହିଲେ ପିଲାମାନେ ସମସ୍ତେ ଜାଣିଥିବେ, ଗୋଟିଏର ଅନ୍ୟ ବିପରୀତ ଶବ୍ଦ। ବିପରୀତ କହିଲେ ପିଲାମାନେ ଅଲଗା ହେବ। ଏକପଦୀକରଣ ଦେଖ, ମନେ ରଖ ପୌରୋହିତ୍ୟ କର୍ମ। ତ ପିଲାମାନେ ପୁରୋହିତ କର୍ମ ପୌରୋହିତ୍ୟ। ତ ପିଲାମାନେ ପୁରୋହିତର ଏକପଦୀକରଣ କ'ଣ ହେବ? ନା ପୁରୋହିତ୍ୟ। ତାପରେ ଦେଖ ରୀତିକୁ ଅତିକ୍ରମ ନ କରି ପିଲାମାନେ ଯଥାରୀତି। କ'ଣ? ରୀତିକୁ ଅତିକ୍ରମ ନ କରି ଯଥାରୀତି। ନେକ୍ସଟ ଦେଖ, ଏହାର ମଧ୍ୟ ପିଲାମାନେ ଅପସନ୍ ଥିବ, ଆପଣମାନେ ଚୁଜ୍ କରି ଲେଖିବେ। ତାପରେ କାଚ ବିକିବା ବ୍ୟବସାୟୀ ଯାହାର, ପିଲାମାନେ ତାହା ହେଉଛି କାଚରା। କାଚ ବିକିବା ବ୍ୟବସାୟୀ ଯାହାର, ତାହାର ତା କାଚରା। ନେକ୍ସଟ ଦେଖ ଅହନର ପୂର୍ବ ପିଲାମାନେ ମନେ ରଖ ପୂର୍ବାହ୍ନ। କ'ଣ? ଅହନର ପୂର୍ବ ପିଲାମାନେ ପୂର୍ବାହ୍ନ। ତାପରେ ନେକ୍ସଟ ଅଛି 5 ନମ୍ବରରେ ଅଛି ପିଲାମାନେ ଦେଖ ଶୁଣିବାର ଇଚ୍ଛା ବା ସେବା କରିବାର ଇଚ୍ଛା ହେଉଛି ପିଲାମାନେ ଶୁଶ୍ରୂଷା। ପିଲାମାନେ ମୁଁ ବହୁତ ଆନାଲିସିସ୍ କରି ଏଇ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ଟି ଆଣିଛି। ନା ଶୁଣିବାର ଇଚ୍ଛା ବା ସେବା କରିବାର ଇଚ୍ଛା, এই ଦୁଇଟି ପିଲାମାନେ ଦୁଇଟି ଇଚ୍ଛା ହେଉଛି ଶୁଶ୍ରୂଷା। ମନେ ରଖ, ଏ ଶୁଣିବାର ଇଚ୍ଛା ବା ସେବା କରିବାର ଇଚ୍ଛା ହେଉଛି ପିଲାମାନେ ଶୁଶ୍ରୂଷା। ତାପରେ ଦେଖ 6 ନମ୍ବର ଦେଖ ଯାହା ପୂର୍ବରୁ ଶୁଣାଯାଇ ନଥିଲା ପିଲାମାନେ ତାହା ହେଉଛି ଅଶ୍ରୁତ ପୂର୍ବ। ତ ଯାହା ପୂର୍ବରୁ ଶୁଣାଯାଇ ନଥିଲା ତାହା ହେଉଛି ପିଲାମାନେ ଅଶ୍ରୁତ ପୂର୍ବ। ନେକ୍ସଟ ଅଛି ନାହିଁ ଦୟା ଯାହାର, ପିଲାମାନେ ତାହାର କ'ଣ ହେବ? ନା ନିର୍ଦ୍ଦୟ। ନାହିଁ ଦୟା ଯାହାର, ତାହାର ହେଉଛି ପିଲାମାନେ ନିର୍ଦ୍ଦୟ। ନେକ୍ସଟ ଅଛି 8 ନମ୍ବରରେ ଯାହା କଷ୍ଟରେ ଲାଭ କରାଯାଇଛି ପିଲାମାନେ ତାହା ହେଉଛି କଷ୍ଟଲବ୍ଧ। କ'ଣ? ନା ଯାହା କଷ୍ଟରେ ଲାଭ କରାଯାଇଛି ତାହା ହେଉଛି କଷ୍ଟଲବ୍ଧ। ନେକ୍ସଟ ଅଛି ପିଲାମାନେ 9 ନମ୍ବର ଶୁଣିବାର ଅଯୋଗ୍ୟ ପିଲାମାନେ ଅଶ୍ରାବ୍ୟ। ଶୁଣିବାର ଅଯୋଗ୍ୟ ଅଶ୍ରାବ୍ୟ। ତାପରେ ନେକ୍ସଟ ଅଛି 10 ନମ୍ବର ମୂଳରୁ ଚୂଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପିଲାମାନେ ଅମୂଳ ଚୂଳ। କ'ଣ? ମୂଳରୁ ଚୂଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପିଲାମାନେ ଅମୂଳ ଚୂଳ। ପିଲାମାନେ ଶୁଣି ନେଇଥାଉ, ପିଲାମାନେ ଏକ୍ଜାମରେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ମନେ ଆସିବ। ତାପରେ ଦେଖ
11 नंबर अन्य रूप पिला माने कौन हेबो ना रूपांतर हेबो अन्य रूप जहार रूपांतर। नेक्स्ट अछि 12 नंबर प्रतिष्ठा लाभ करिछि जे पिला माने ताहार कौन हेबो ना लब्ध प्रतिष्ठा प्रतिष्ठा नाही पिला माने प्रतिष्ठा लाभ करिछि जे लब्ध प्रतिष्ठा। तो पिला माने ऑप्शन रो आसी पारे लब्ध प्रतिष्ठा लब्ध प्रतिष्ठ लब्ध प्रतिष्ठाता एमिति पिला माने आसी थाए। तो आपण माने कंफ्यूज हेबे नाही प्रतिष्ठा लाभ करिछि जे ताहार उत्तर हेबो कोन लब्ध प्रतिष्ठ प्रतिष्ठ पिला माने प्रतिष्ठा हेबो नाही लब्ध प्रतिष्ठ। तापर नेक्स्ट देखो 13 नंबर जहाकू निवारण करि हेबो नाही पिला माने ताहा होछि अनिवार्य। तो पिला माने एहा अनिवार्य हेबो अनिवार्य लिखा होछि जहा निवारण करि हेबो नाही पिला माने ताहा होछि अनिवार्य। नेक्स्ट तापरे समान उदर जहार पिला माने सहोदर। तो पिला माने समान उदर जहार ताहार होछि सहोदर। नेक्स्ट अछि 15 नंबर देखो जे ग्रंथ सृष्टि करे पिला माने ग्रंथकार जे ग्रंथ सृष्टि करि थाए ताहार पिला माने होछि ग्रंथकार। नेक्स्ट अछि इंद्रिय को जय करिछि जे पिला माने तार उत्तर कोन हेबो जितेंद्रिय इंद्र को जे जय करिछि जितेंद्रिय। तापर नेक्स्ट अछि देखो 17 नंबर जे बोल करे नाही पिला माने अबोल करा जे बोल करे नाही अबोल करा। नेक्स्ट अछि 18 नंबर सागर ठारू न्यून तो पिला माने उपसागर सागर ठारू पिला माने न्यून होछि उपसागर। 19 नंबर भिक्षार अभाव पिला माने दुर्भिक्ष हेबो भिक्षार अभाव कोन हेबो ना दुर्भिक्ष हेबो। तापर देखो 20 नंबर रे कहि अछि अतिथिंक उप पिला माने उपसक एहा उपसक हेबो एथिरु पिला माने ई 20 रु जहा डिस्कशन करबा एथिरु मध्यरु पिला माने गोटिया आसीबो। तो देखो अतिथिंक उपासक पिला माने उप काटि दियो अतिथिंक उपासक आतिथेय कोन अतिथिंक उपासक पिला माने आतिथेय। तापर देखो गणपतिंक उपासक पिला माने समस्त जानिथिबे ना गणपत्य कोन गणपतिंक उपासक होछि पिला माने गणपत्य। 22 नंबर पुत्तलीर उपासक के पिला माने बा पौत्तलिक पुत्तलीर उपासक होछि पौत्तलिक। नेक्स्ट अछि विष्णुंकर उपासक पिला माने वैष्णव समस्त जानिथिबे वैष्णव धर्म जे कहंती। तापर देखो 24 नंबर बुधंकर उपासक होछि पिला माने बौद्ध। तापर नेक्स्ट अछि बुद्ध ब्रह्मंकर उपासक ब्राह्म एवं शक्तिंकर उपासक पिला माने होछि शाक्त। 27 नंबर शिवंकर उपासक पिला माने शैव एथि मध्यरु पिला माने गोटिए प्रश्न आसीबो ए 20 रु पिला माने 27 पर्यंत। तापर देखो नेक्स्ट अछि कोन समोच्चारित भिन्नार्थ बोधक शब्द। तो पिला माने समोच्चारित भिन्नार्थ बोधक शब्द। तो पिला माने प्रथमे देखो समोच्चारित शब्द पिला माने हा ना परिच्छेद कहले कोन परिच्छेद परिच्छेद कहले पिला माने अध्याय मने रख बा खाता रे लेख पिला माने परिच्छेद कहले अध्याय एवं परिच्छद परिच्छद कहले पिला माने पोशाक पिला माने मने रख कंफ्यूज हेबो नाही परिच्छेद कहले अध्याय एवं परिच्छद कहले पिला माने पोशाक। तापर नेक्स्ट देखो समन तालबेश मौन पिला माने तालबेश मौन कहले जम एवं दंतस मौन पिला माने कहले आदेश पत्र समन पिला माने होछि जम एवं समन कहले पिला माने आ गोटे सम हम दंतस समन पिला माने आदेश पत्र समन कहले पिला माने आदेश पत्र। तापर नेक्स्ट देखो चरित्र पिला माने चरित्र चरित्र कहले कोन ना स्वभाव चरित्र कहले पिला माने स्वभाव एथिर कंफ्यूज हेबार किछि कथा नै ना चरित्र हेउछि स्वभाव एवं चरित्र हेउछि पिला माने कथा चरित्र जो सुनांती पिला माने कथा सुनांती चरित्र कहले कथा एवं चरित्र कहले स्वभाव। तापर नेक्स्ट देखो 4 नंबर रे कहिछि सत्व सत्व पिला माने कहले काण ना अधिका सत्व कहले अधिका एवं स डबल तो कहले पिला माने सत्वत्व कहले गुण सत्व कहले पिला माने गुण एवं सत्व कहले अधिका। तापर नेक्स्ट देखो 5 नंबर विष पिला माने विष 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 माने जहर बी मुदनिस पिला माने विष कहले जहर एवं बी दंतस कहले पिला माने पद्मनाड़ विष कहले माने पद्मनाड़। नेक्स्ट देखो 6 नंबर रे कहिछि चूड़ा चूड़ा कहले पिला माने एक प्रकार चूड़ा बा एक प्रकार खाद्य पिला माने जो खाद्य खांती आमे चूड़ा जो खांती ताहा पिला माने एक प्रकार खाद्य चूड़ा ए चूड़ा कहले पिला माने एवं ए चूड़ा कहले मंदिर रो जो अग्रभाग कहले जो मंदिर रे रहताय ताको ए चूड़ा कहा जाय। तापर नेक्स्ट देखो अन्नदा अन्नदा कहले पिला माने एही अन्नदा होछि लक्ष्मी एवं एही अन्नदा होछि पिला माने गंगा मने रखो अन्नदा कहले पिला माने लक्ष्मी अन्नदा कहले गंगा। तापर नेक्स्ट देखो 8 नंबर रे कहिछि
ତରଣୀ ତରଣୀ କହିଲେ ପିଲାମାନେ ସୂର୍ଯ୍ୟ ଏବଂ ଆଉ ଗୋଟେ ତରଣୀ କହିଲେ ନୌକା। ମନେ ରଖ ବା ଖାତାରେ ଲେଖ ପିଲାମାନେ, ବାରମ୍ବାର କହୁଛି ଖାତାରେ ଲେଖ ଏବଂ ଏହାକୁ ପ୍ରାକ୍ଟିସ୍ କର। ତରଣୀ କହିଲେ ସୂର୍ଯ୍ୟ ଏବଂ ଏହି ତରଣୀ କହିଲେ ପିଲାମାନେ ନୌକା। এই ଏକପଦୀକରଣ ନୁହେଁ ଯେ ପିଲାମାନେ ମନେ ରଖିନେବ, ଏହାକୁ ଲେଖିବାକୁ ପଡ଼ିବ, କାହିଁକି ଏମିତି ମାତ୍ରାରେ ପିଲାମାନେ ଏହା ଭୁଲ ହୋଇଯାଇଥାଏ। ତ ତରଣୀ କହିଲେ ପିଲାମାନେ ସୂର୍ଯ୍ୟ ଏବଂ ଏହି ତରଣୀ କହିଲେ ନୌକା। ତାପରେ ଦେଖ ଶିଲ ଶିଲ କହିଲେ ପିଲାମାନେ କ'ଣ ନା ପଥର ଖଣ୍ଡ। ମନେ ରଖ ଶିଲ କହିଲେ ପଥର ଖଣ୍ଡ ଏବଂ ଏହି ତାଳବେଶ ଦୀର୍ଘ ଶିଳ କହିଲେ ପିଲାମାନେ ସ୍ୱଭାବ। ତ ତାଳବେଶ ଦୀର୍ଘ ଲ କହିଲେ ପିଲାମାନେ ସ୍ୱଭାବ ଏବଂ ଏହି ଶିଳ କହିଲେ ପଥର ଖଣ୍ଡ। ତାପରେ ପିଲାମାନେ ନେକ୍ସଟ ଦେଖ ଆବୃତ ଆବୃତ କହିଲେ ପିଲାମାନେ ଆବରଣ ଏବଂ ଆବୃତ କହିଲେ ପୁନର୍ବାର ଉଚ୍ଚାରଣ। ଆବୃତ ପିଲାମାନେ ଆବରଣ ଏବଂ ଆବୃତ ତତତ୍ଵ କହିଲେ ପିଲାମାନେ ପୁନର୍ବାର ଉଚ୍ଚାରଣ। ତାପରେ ନେକ୍ସଟ ଦେଖ 11 ନମ୍ବରରେ କହିଛି ପ୍ରସ୍ତ। ପ୍ରସ୍ତ ମାନେ କ'ଣ ସ୍ତର। ପିଲାମାନେ ପ୍ରସ୍ତ କହିଲେ ସ୍ତର ଏବଂ ପ୍ରସ୍ତ ପ୍ରସ୍ତ କହିଲେ ପିଲାମାନେ ଓ ସାର। ତାପରେ ନେକ୍ସଟ ଦେଖ 12 ନମ୍ବର ସୂତ। ସୂତ କହିଲେ ପିଲାମାନେ ସାରଥୀ ଏବଂ ସୂତ କହିଲେ ପିଲାମାନେ ପୁତ୍ର। ପିଲାମାନେ ଟିକେ ଟିକେରେ ମିଷ୍ଟେକ୍ ହୋଇଯାଏ, ସେଥିପାଇଁ ଖାତାରେ ଲେଖ ଏବଂ ଏହାକୁ ପ୍ରାକ୍ଟିସ୍ କର। ସୂତ କହିଲେ ସାରଥୀ ଏବଂ ସୂତ କହିଲେ ପିଲାମାନେ ପୁତ୍ର। ଲେଖିଥିବ ଗୋଟାଏ ପିଲାମାନେ ଆଉ ଆସିବ ଏକ୍ଜାମ୍ ଦେଇକି ଏବଂ ଦେଖିଲେ ବହୁତ ପିଲାମାନେ ଖରାପ ଲାଗେ। ତ ସେଥିପାଇଁ ପିଲାମାନେ ଏହାକୁ ଖାତାରେ ଲେଖ ଏବଂ ପ୍ରାକ୍ଟିସ୍ କର। ତାପରେ ନେକ୍ସଟ ଦେଖ 13 ନମ୍ବର। 13 ନମ୍ବରରେ କହିଛି ମତ। ମତ କହିଲେ ପିଲାମାନେ ମନୋଗତ ଭାବ। ତ ପିଲାମାନେ ମତ କହିଲେ ମନୋଗତ ଭାବ ଏବଂ ଏଇ ମତ କହିଲେ ପିଲାମାନେ ପାଗଳ। ତାପରେ ନେକ୍ସଟ ଦେଖ 14 ନମ୍ବର ପିଲାମାନେ ଆୟତ। ଆୟତ କହିଲେ ପ୍ରସାରଣ ଏବଂ ଆୟତ୍ତ କହିଲେ ପିଲାମାନେ ଅଧୀନ। ତାପରେ ନେକ୍ସଟ ଅଛି ଅନ୍ତିମ ପିଲାମାନେ ଅନ୍ତିମ ପ୍ରଶ୍ନ ଶୁଦ୍ଧ କହିଲେ ପିଲାମାନେ ପବିତ୍ର ଏବଂ ଶୁଦ୍ଧ କହିଲେ ପିଲାମାନେ କଳନ୍ତର। ତ ଏହା ମାତ୍ର ଥିଲା ପିଲାମାନେ ଆପଣମାନଙ୍କ ଗ୍ରାମାରରୁ ପିଲାମାନେ ଏହି 3ଟି ପର୍ଯ୍ୟାୟରୁ ଆଣିଅଛି। ତାପରେ ନେକ୍ସଟ କ୍ଲାସ୍ରେ ପିଲାମାନେ ଆଉ 3ଟି ଯେଉଁ ରହିଅଛି ତାହାକୁ ଆମେ ଡିସ୍କସନ୍ କରିବା। ତ ଯେଉଁମାନେ ବି ଚ୍ୟାନେଲକୁ ପିଲାମାନେ ନୂଆ ଦେଖୁଛନ୍ତି ଗୋଟିଏ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନିଅନ୍ତୁ ଏବଂ ନୋଟିଫିକେସନକୁ ଅଲ୍ କରି ଦିଅନ୍ତୁ, ଯାହାଫଳରେ ପିଲାମାନେ ମୁଁ ଯେତେବେଳେ ମଧ୍ୟ ଏମିତି ଭିଡ଼ିଓ ଅପଲୋଡ଼ କରିବି ତାହା ତୁରନ୍ତ ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରେ ପିଲାମାନେ ଯାଇ ପହଞ୍ଚିଯିବ।